भगवान। के बात है, किस तरह लेट रही है? आज संशय कोनी, अच्छा भला बेरा थमने, फिर भी नू पूछे है, किस तरह लेट रही है। अच्छा। और? पैसा खातर गया था, पैसा का जुगाड़ तो कोनी बण्या ना। तो थम नू चाहो मर जाऊं के मैं? दवाई पाणी ल्या के दोगे, जब भी तो ठीक होऊंगी। तेरे बारे में तो गया था, के मेरे बारे में गया था? बेरा मन्ने, इतना शान ना दिखाओ। शान की के बात होती है? करूँगा मैं जुगाड़ के लेते, तू चिंता ना करे। हो लिया, थारे तो जुगाड़ कोनी होवे। आदमी है ना, मर जाओ चाहे, पर मैं तो यही दुआ करूँ भगवान ते, हे भगवान, तू मन्ने ठा ले, दुखी हो ली मैं तो कती। इतना बुरा नहीं सोचे करे। तो और के करूँ, दवाई भी ना हो थारे ते। चल, मैं जाके आऊँ हूँ, तू चिंता ना करे एक बार और। ठीक सै, फिर चाय पाणी पी ले तू थोड़ा। क्यां नै जी कोनी करता, पाणी भी कड़वा लाग गया मन्ने तो। चल ठीक सै, तो मैं जाके आऊँ। बात आवे सै, एक तो घर की चिंता, ऊपर तो बीमारी का शरीर लेके बैठी हूँ, इन्हें तो किमें दिखे ही कोनी। भाई सुनील भाई, राम राम। राम राम भाई, राम राम। और ठीक है? बढ़िया। और सुना? बस ठीक सा। और बता, किस तरह याद करया? यार, के याद करया? तेरी भाभी की तबीयत सै ज्यादा खराब है। क्या हो गया? और काम धंधे लाग को रहे। अच्छा। तो 5-1 हजार रुपये दे दे। 5-6 हजार? वो तेरला छोरा भी तो काम करे है, के बात? नू क्यूकर तंग हो रहा है? छोरा का भी काम धंधा मंदा है यार भाई। छोरा काम मंदा यार, थारे तो क्यां चीज की कमी ए कोनी थी यार, नू क्यूकर, के बात है? कमी तो कोनी यार, लेकिन बात ये है, काम धंधा नहीं लागे तो भाई कमी हो जाए यार। अच्छा। बीमारी तो तन्ने बेरा है भले भले ने। भाई साथ तो दे। और भाई, बीच में भी एक भाई ने मांग लिए, उसका छोरी का भात भूत भरना था, अरे बहुत मुश्किल होगा भाई। अच्छा। हाँ। चलो, देखां किते भाई, भगवान और सोच। बाकी देखां भाई, इन्होंने तो बात बनेगी तो देखा, साथ आए तेरी। ठीक सै भाई। ठीक है भाई। हाँ भाई, खुशी। आके देखूंगी ना, जब इस बहू ने सुनाऊंगी, बहू की सही माटी सी कुटेगी ना, जब इस बहू का अकल लागेगी। माँ। खुशी। तेरा। ठीक सै बेटी? हाँ। राम राम। राम राम बेटा। माँ, तू कपड़े क्यों धोण लाग रही है? भाभी कित जा रही है? ए, वा भीतर पड़ी, उसने दिखे ही कोनी, गाबा बे के छोड़ दिया। मैं खा ले आपे धो लूंगी। माँ, सांस तो ना आंदा कोनी, तेरी तबीयत तो देख लिया कर, खुद ना दिखे उसने तो कह दिया कर, इसमें के शर्म आओ थी माँ? आए, छोटा छोटा काम उसते कह के करवाऊं के, उसने आप कोन दिखे? चल, कोई बात कोनी, आ जाओ भीतर ने, आ जा बेटा। और बताओ बेटा, घर में सब ठीक ठाक? हाँ जी, सारे बढ़िया। काम धंधा बढ़िया चल रहा है? हाँ जी, बढ़िया चल रहा है। चलो। माँ, बाबू कित जा रहा है? वो बाहर ने जा रही है, तेरा चाचा आया था बुलाने। भाभी, ठीक सो? हाँ, ठीक है। राम राम जी। राम राम जी। ठीक सो? हाँ जी, बढ़िया। आप बताओ। अम्मा, तुमने बताई भी कोनी, कोई आई है खुशी? सरप्राइज देण आई थी। चलो, अच्छी बात है, घर है थारा, आना भी चाहिए। चाय पानी बना दे। हाँ, तो बना दे, पूछण की के बात सै। इब देख ले तू है, तन्ने कोनी बेरा बेटी, नहाण जाऊं ना, गरम पानी भी मन्ने खुद ने घालना पड़े है। ना टाइम पे गोली दवाई देवे, चाय पानी बना के ना देवे, के फूकूं इस भुआसा ने मैं। माँ, फिर तू भाई ने कोन कह सके? के कह दूं भाई ने, मखा यो काम करे सारा दिन, दिमाग खराब होगा इसका, जा तक मैं बताऊं ही कोनी। इन्हें अपने आप ने के किमे दिखे ही कोनी। दिखे तो यो हाल थोड़ी हो मेरा, हैं? गाम में बैठ के कपड़े धोऊं मैं इस हालत में, शर्म आनी चाहिए। देखो जी, या तो 2 दिन खातर आई है, बाकी काम तो थारी बहू ही करेगी। बेटा, बहू तो बहू ही होवे है, और बेटी बेटी होवे है। जी, कोई समझे तो बहू भी बेटी ही होवे है। बेटा, मन्ने तो बेटी ही समझी थी, आगली तो माँ ना समझती। ए माँ, छोड़ ने, क्यों टेंशन रखा करे बिना बात की? मैं के टेंशन राखूं थी, आगली दे दे बता, इब एक घर में रहवां हां, न्यू सुहावे तो कोनी, कदे भी प्यार ते नहीं बोलती आ, और बीमार हूँ पड़ी मैं। माँ, जिसी है उसी रहोगी, सुधरे तो हाथ कोनी। इसने देखना चाहिए, इसकी भी माँ है। जे इसकी माँ गैल कोई नू करे तो इसने अच्छा लगेगा? खुद की माँ के बई तो सोच लेगी, थारे बई थोड़ी ना सोचेगी। तू समझा दे, जे समझ जा तो। मन्ने तो और दिन भी समझाई थी फोन पे कि माँ की देखभाल राख लिया कर, पहले ही बीमार रहवे है माँ। यो बटेऊ भी नू सोचेगा, ये राम कहानी लेके बैठ गए, चाह पानी की भी ना पूछते। आए बहू, चाह बन गई हो तो लिया ना, पानी भी ना पकड़ाया, भूल गई के? जी, मेरा तो आ गया फोन, मैं तो चालूं। बेटा, पानी भी कोनी पिया। जाके पी लेंगे, कोई दिक्कत कोनी। ठीक सै। तू ज्यादा टेंशन मत लिया कर, मैं भाभी ने मैं समझा दूंगी। समझा दे, समझाई जा तो। चल, हाँ, तू रेस्ट कर ले थोड़ा सा। चल भाई। नू आराम करया कर, काम करण की के जरूरत है तने? ये काम करे बिना पार ना पड़े मेरी। तने बेरा है, कै दिन हो गए, वा चादर बिछा राखी थी, अर मन्ने तो सुहावे कोनी। दूसरा दिन मेरी चादर बदल जाए ना, तो मन्ने ठीक लागे। बताइए। बाबू, नमस्ते। नमस्ते भाई। बैठ जा, बैठ जा। नैना जी है? हाँ बाबू, मैं ठीक हूँ। आप कित जा रहे थे? मैं तो एक बार गया था। हाँ, और ठीक सै भाई? हाँ। के बात है? ठीक सै थोड़ी बहुत है? हाँ, ठीक सूं। ठंड बैठ गई छाती में, खरड़ खरड़ की आवाज आन लाग रही है, खांसी होगी वा अलग। दवाई ले ले कर तू, और अपना सही हिसाब ते रहे करे। समझा भाई तेरी माँ ने। बाबू, दवाई कित ते लेके आओगी? थम लेके जाया करो। ये ले आया था मैं सरकारी अस्पताल में दवा के, दवाई तो। किते अच्छे डॉक्टर के दिखा लो। अच्छे डॉक्टर के तो दिखाई थी, बढ़िया डॉक्टर है सरकारी के में। आधी हाण दवाई ले है, आधी हाण कोनी ले दवाई, या तो और चिंता में पड़ी रहे। भीतरला फूक गया मेरा तो दवाई खा खा के ना। प्राइवेट का क्यों कोन दिखाओ? थारे पीसे लागे जब्बे के ले है और अपना सरकारी में जाके घेर दे मन्ने। सुन इसकी बात, सरकारी का आदमी कोन जाए। बाबू, सरकारी में देखभाल कोनी होती, प्राइवेट में लेके जाओ। और ऊपर ते भाभी ने कह कोन सको। ठीक है, यह कहना घणी है। सारे गेल कोन पड़े करे, समझदार है वा। इब तो मैं खटोली में पड़ी सूं, इब के कहूँ उसने मैं? थोड़ी बहुत हाल ले कर, काम कर ले कर, थोड़ा बहुत किम्मे आट कोनी होने। बाबू, के काम करेगी? तबीयत कोनी दिखण लाग रही माँ की, काम कर कर के तो यो हाल हो रहा है माँ का। ये सारी कमी तेरे बाबू की है, जे ये ठीक हो ना तो मेरा यो हाल ना हो। देख भाई, समझाऊं तो सूं, ये मानने कोनी भाई। ये छोरा है, वो भी समझदार है, वो भी समझा सके है उस बहू ने। ये मैं सारी हाण कोट काट रखूंगे। तो बाबू, आपको कहनी चाहिए ना। ये तो सूं मैं तो। भाई ने समझाया करो, भाई के कहता कोनी, भाई ने दिखती कोनी के माँ की हालत? अरे इसके के बता दूं भाई, हालात तो ठीक सै ले, बीमार सै, बटेऊ उटेऊ का तो जिक्र नहीं करया किमे इसने। हाँ, जिक्र तो के करे थी। ना, जरूर कर दिया वो काम तो इसका, पहला काम सही हो। और जो लक्षण होंगे वे तो दिखे भी गए। मेहमान आगे इसी बात नहीं करी करे, तू समझदार सै। मेहमान कोनी, म्हारे घर का आदमी है बटेऊ भी, ठीक है, दूसरा ना समझती मैं उसने, मेरा बेटा ए सै वो। और बता दी तो कौन सा जुल्म कर दिया मन्ने, एक ना एक दिन तो बेरा पाटेगा उसने भी। समझ गई? ठीक सै, मैं घुट के मर जाऊं जब थमने सही लागेगा। मैं तन्ने नू कोनी कहूं। और के कहने का मतलब सै? फालतू टेंशन ना दिया कर माँ ने। ए, ठीक सै, तू चाय पानी पी ले और रोटी राटी खा ले, ठीक सै? बटेऊ कित सै? वे तो गए, उनका काम आ गया था, फोन आ गया था। चलो ठीक सै, गाम में, गाम सुहाओ है के? चल लगी भीतर। गाम सुहाओ सै मन्ने तो। अच्छा। हाँ। तो ठीक सै। बहू ने कह दो, हाँ, रोटी बना देगी। ठीक सै। मार दियो रुक्का। देख ले, ये तो बाबू भी बदल गया इब तो। पूरी मेर लेवे भाभी की। ये बेरा नी के घोल के पिया दिया इस बहू ने तो। मेरी तो फिक्र सै कोनी किसे ने भी। कोई ना माँ, सुधारांगे। नू तो कोन सुधरन आली आ। ठीक सै, तू भी चिंता ना करे, हो जाएंगी ठीक। ले, तेरे खातर चाय बना के ल्या के दे दूँ। हाँ, तू ही लिया, उसने ना दिखे किमे भी। कोई ना, लेट जा, आराम कर। ए राम जी, सूरज नहीं जाना सै। के सुनन लाग रहा हूँ मैं? के हो गया? के हो गया यार? वो खुशी कहवै थी, वे साथ आए थे और माँ कपड़े धोण लाग रही थी। तो श्याणा, मन्ने भेजे जरूर थे गुदड़े, पर मन्ने के माँ तै नू कही थी, माँ थम धो लियो। मैं तो बाट देखूं थी, मैं पानी आ जाएगा और पाइप चला के चालदे पानी में धो दूंगी। ममता, मैंने कई बार कह लिया, तू है ना थोड़ा सोच समझ लिया कर, 24 घंटे एक सा दिमाग ना रखा कर। यार तन्ने नू बेरा है, माँ की उठण की हिम्मत सै कोनी, तबीयत नू खराब रहे, और फिर वा कपड़े बैठी थी, वो भरी दोपहरी में। फिर मन्ने खुद ने कोन दिखदा के, और मैं कहूँ किसने हूँ, फिर भी वाए बस आपे आगा, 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 आगा नू दिखाना जरूरी होगा है ना। अब छोरी बटेऊ आवे हैं। अरे तो वाए मैं कहूँ हूँ, जब तन्ने दिखा है तो फिर तै धो लेती ना। तो मन्ने बेरा के छोड़े थे। हाँ, तो क्यों छोड़े थे यार? हद होगी, बोले क्यों छोड़े थे यार? कई दिन के थे, मखा ले इतणा मैल कट जाएगा और पाणी आ जाएगा, ज्यां तै छोड़े थे। कट लिया यार, वो बटेऊ मेरा के सोचता होगा यार। हद होगी, बटेऊ के सोचता होगा। दवाई दे दी थी माता? दे आई थी। सही सै फिर तो। मिल लिया मैं खुशी तै तो। उसे ने बताई थी सारी बात। खुशी ने आंदे ये बात पाई, खुशी ने बताई थी। तो गलत के बता दी उस छोरी ने? ना ठीक सै, सही ए बतावै है, गलत तो मैं ही हूँ। ले, इब अपणे ऊपर ले, गलत मैं हूँ। मैं न्यू कोनी कहता तू गलत सै, मैं न्यू कहूँ कोई भी काम करे तो सोच समझ के कर लिया करे, जरूरी कोनी होता हर चीज ने उल्टी लेवां। मैं ना पाणी का गिलास लेण खातर भी कोनी उठण देती। तो इब इतनी बात करी तन्ने, मैं तो इतना कह देती, ठीक सै आगे ध्यान रखूंगी, बात खत्म थी। ठीक सै, आगे ध्यान रखूंगी, बस। बात बढ़ाण पर रहेगी 24 घंटे। मैं क्यां ना बात बढ़ाऊंगी। मुंह बनवा लो इन पे कितना है, बना के मुंह उठ के चाल पड़ी। ये जूते काढ के ने और मुंह हाथ धो ले, कोई रोटड़ी घाल दी। खबर ले दे, रोटड़ी घाल दूं। मारनी भैंस की ढाल चाल ले जा, खाण नै आए रहे। के करां, के नहीं करां? मार। विक्की। हाँ बाबू। भाई, के बात, कित रहे आजकल? कित रहूं था बाबू, जाऊं था ड्यूटी पे। ड्यूटी पे? तेरी माँ बीमार पड़ी है, सारी हाण भाई, एक बार तो देख ले कर, दवाई दुई दे दे कर, बात कर ले कर, के बात हुई रही सी? बाबू, तुम तो इसी बात करो, जणा पड़ोसी आवैं दवाई देण, मैं देऊं दवाई और कौन दे है? भाई, वो तेरी माँ तो न्यू कह सै कि ना तो बहू देखे और ना वो छोरा देखे, और मैं मन्ने लपेट में ले है वा। बाबू, थम तो सारी हाण खेत में रहो हो, एक दिन घरां रह के देखो, बेरा पट जेगा थमने भी, अक दवाई टाइम पे मिले है, कि रोटी मिले है, कि ना मिलती। बस सही है, ताई सरपंचनी बनेगी रे। मैं तो क्यां ने सरपंचनी बनूंगी, बाबू भाई, कौन थे तो मन्ने कह दिया। इब तक तेरी माँ ने मेरे आगे चुसके भी कोनी ने, ठीक सै, और थम भाई बहुआं के दबदाब में रहो। दरबार में के रवां थे बाबू? उल्टी बात करे जाओ तुम तो। दरबार में के हमने कि मैं इतनी उम्र खा रहे हो, तुम भी इस तरह की बात करो हो। मैं बात कोनी करूं भाई, वो बार बार जमा लेना, कहीं खड़ी हो गए। कैसे मने? सुनी जाओ। ये सरपंच बनना चाहूँ घर में। कोई बात कोनी बाबू, चिंता ना करो, मैं समझा दूंगा इसको। पढ़िया लिखिया बेटा, और अच्छी बात कोनी घर का में, मैं तो न्यू कहूँ सूं। और बार बार नहीं कहे करे, एक के बार कहे करे। अरे या घर का में तो बहुत बड़ी रामायण होती जाण लाग रही सै, और न्यू परिवार चाले कोनी करे बेटा। वा बात तो ठीक है बाबू, पर तुम चिंता ना करो, मन्ने जो बात कह दी ना, वा बात रहोगी, बेफिक्र रहो इस चीज ते। भाई, इतना उभारा नहीं देना चाहिए लुगाइयां ने। अरे या न्यू बोलण लग रही थी, मेरे आगे बोलण लग रही थी, तन्ने रोकी ही वे, तू देख ले। दिखा है बाबू मन्ने तो सब किमे, पर कोई बात कोनी, मन्ने फोन पे बता दियो, अगर और किमे लेणा हो तो माँ खातर, ठीक सै? ले रखे तो तेरी माँ पूछ ले भीतर रही और तू ही रही सै। फिर वा मेरे आगे कहेगी, छोरा ठा के बैग ने चला गया ड्यूटी के ऊपर, मन्ने बोला कोनी ने, मन्ने दवाई की कोनी पूछे ने, मेरा तो जीणा हराम हो रहा है भाई। कोई ना, मैं पूछ जाऊंगा तो, ठीक सै। हाँ, ठीक सै। थोड़े थोड़े आले पड़े सै ये। तेरे भी माँ जक कोनी पड़े, नू ना अपना आराम करे। वा भाभी के काम आओगी, उसने कोनी भेज सके उरे। कित काम करे सै, तू भी बावली हो रही है। ये मन्ने ही थापे थे, अर जब ना इनने पलटू ना, तो मन्ने बेरा है कितनी मेहनत तै पाथ राखे हैं ये, मेरा ही नुकसान होगा। वा काम करे कोनी, करवाणा पड़ेगा। कवेगी ना, सिर पे डंडा लेके खड़ी रहेगी, जब वा आगा का काम करेगी। जिस तरह तन्ने समझाया था ना बेटी, मैं तो नुए चालण लाग रही हूँ। पर इब बता मैं करूँ के? भाई तै कही तन्ने एक बार भी? तेरे भाई तै के बात करूँ, अगला 2 मिनट भी मेरे धोरे ना बैठता। भाई ने चढ़ाओगी ने, ऊका बारा में बताओगी, जब वा काम में आओगा, जब वा ऊका धोरे पटेगा, जब वा काम के लागेगी। ठीक सै ले, विक्की तै ही बात कर लूंगी मैं तो। अर तू देख, माड़ी तो हो ही रही है बेटी, रसोई में बड़ के न दाऊं, अच्छा खा पी लिया कर। वा इतना तो चूरमा बणा है अर अकेली खा जा है, तू कोनी खा सके के? ए माँ, तू मेरी टेंशन मत लिया कर, तू तेरा ध्यान रखा कदे। लाडो, मेरा के है, मन्ने तो अपनी जिंदगी जी ली, मर जाएंगी, कोई दिक्कत कोनी। अम्बे, मर जाएगी, ये बात मेरे आगे ना करा कर, मन्ने 100 बार कह राखी तेरे ते। बस तो, जिस तरह तन्ने दुख आवे ना, मन्ने भी नुए दुख आवे है। तू अपना अच्छा ओढ़ पहर के ना, खा पी के मस्त रहा कर, चिंता ना करे। और बटेऊ ने भी कह दिए, मैं है ना, उसका नाम के ना पीसे जमा करूँ बैंक में, क्यां की चिंता ना करे। थम दोनों ही हो मेरे लाडले, और कौन सै? माँ, तू कितनी टेंशन रखे मेरी। बेटी, तेरी तो चिंता रहेगी। अर देख, तू मेरे कितने काम आवे है, हैं? अर इनका के कर ल्यूं? एक बेटा सै, नू कोनी के माँ बीमार पड़ी है, उसका ध्यान राखूं। अर या बहू अपनी सिखाई में चलाई जा है इसने। हाँ, भाई भी पूरा काबू में कर राख्या है। मन्ने भी होगे देखते 2 दिन, आवै अर भीतर बड़ जा है, एक बार भी कोन बैठता धोरै। ये तो जब्बे तो कहूँ हूँ, ये किसे के कोन्या। अर देख, तू अपना काबू साचा राख, इन्हें मैं ही आपे देख लूंगी। अर बेटी, तू घर नै आ रही, तेरा चश्मा उतर जाएगा, नू करूंगी, वो मिर्च हो ना, सफेद मिर्च, वो घाल लूंगी, अर वे खाइए, तेरी आंख ठीक हो जाएंगी कती। देख, ये भी मेरी ही चिंता करण लाग रही है, अपना भी ध्यान रख लिया कर। तू है ना ध्यान रखण खातर, हैं? और हाँ, आज याद राखे, अपॉइंटमेंट ले राख्या डॉक्टर का, प्राइवेट हॉस्पिटल में लेके जाऊंगी तने। ठीक सै, तू भी तो चिंता करे है अपनी माँ की। बस बेटी, इब मन्ने और कोई चिंता कोनी, तेरा यो जो काम है ना, यो कर दूं मैं। थारे दोनों का अकाउंट को खुल ही रहा है, जमा कर दूंगी। किमे बटेऊ का में जमा हो गया, किमे तेरे में कर दूंगी। और ऊपर तो फिर या जमीन है ना जो साइड आली, या भी नाम करवा दूंगी। हाय माँ, भाई रोले नहीं करेगा और बाबू नहीं कहवेगा भाई ने? बाबू ने छोड़, बाबू भी इन्हें का सै। जब मेरा होता ना, तो यो मेरी मानता। जब मैं तो कहूँ हूँ, बाबू उन्हें की साइड बोलेगा, ना तेरी साइड बोले, ना मेरी साइड बोले। तो ये भाड़ में जाओ, मन्ने किसे तै कोई मतलब कोनी। मन्ने तेरे तै मतलब है अर बटेऊ तै मतलब है, बात खत्म। ठीक है, और इनका आगे जिक्र ना कर दिए किसे बात का, कदे इनका मुंह में पड़ के ना सब किमे उगल दे। ना ना माँ, मन्ने के लक्षण दिखे कोनी उनके। हाँ, आ जाओ तो वो खीर बनावांगे, थोड़ा चूरमा बना लेंगे। बनावां क्यों के, बनवावांगे। अच्छा। और भाभी, हाँ? दलिया बना दिया कही थी? चढ़ा दिया और गैस मंदी कर राखी है। अर एक बार मैं ना बाड़ा में जा आऊं। टेम देख रखा के हो रहा है? के बात होगी? 11:30 ही तो बजे हैं। 11:30 ही बजे हैं। नू बेरा ना माँ दवाई लेवे, माँ ने जरूरी है खाना, फिर दवाई भी लेवेगी। ईब खाओगी फिर किस टाइम दवाई ले लेगी? सवेरा माँ ने ना एक रोटी खा ली थी, ठीक सै? एक रोटी तै पेट भर जा है? बात पेट भरण की ना थी, सवेरे आली दवाई लेने की थी। अरे बनान लाग रही हूँ, खा के ले लेगी। टाइम तो देखना चाहिए ना। तो ये धीरे धीरे काम मत करया करो, थोड़ी है ना सही ढाल तै काम कर लिया करो। खुशी, मने मेरे घर के काम का बेरा है कि मने किस ढाल करना है, किस ढाल कोनी करना। मन्ने ज्ञान ना देवे। भाभी, एकली का घर कोनी तेरा, मेरा भी है यो घर, ठीक सै? और काम नू करेगी ना तो कहीं भी जावेगी, कदे टाइम पे काम करके देवे है मम्मी ने? खुशी, टाइम पे मैं काम करके दूंगी, पड़ोसी ना आवे करण ने, ठीक सै? और 2 दिन खातर आई है, ढंग तै रह ले। भाभी, ढंग तै रह रही हूँ, 2 दिन ताई हूँ, जब तू मेरी गैल पड़ रही है, जब तेरे तै इतनी कह दी कि लत्ते धो ले, टाइम तै खाना बना के दे दिया कर माँ ने। बात सुन, यो मेरे घर का काम है, मने नू बेरा किस टाइम मने लत्ते धोने हैं, किस टाइम मने रोटी पोणी है, किस टाइम मने घर के और काम करने हैं। आज से पहले तू कोनी थी इस घर में, जितो मेरे ख्याल में फोन पर पूछा करती तने के के काम करूं मैं, किस टाइम करूं। टाइम पे माँ ने टूक कोनी मिलण लाग रही, ठीक? मैं तन्ने के बेरा माँ ने टाइम पे टूक कोनी मिलण लाग रही? माँ मन्ने बतावे है ना, मन्ने बेरा है माँ का। तू तेरी सासू ने कितने टाइम पे दे? मैं तो डेली टाइम ते देऊँ, सारा काम टाइम ते करूँ हूँ, नू कोनी अक 12-12, 11-11 बजे बजा दूँ हूँ। फिर तेरी सासू पड़ोसी आगे क्यों रोंदी है? के बात होगी? क्यां तै इसके सिर नै हो रही बहू? मैं क्यां नै सिर नै होऊं थी भाई माँ? माँ, नू कही थी अक माँ ती दलिया बनाना रख दे, अक इब ती बना के दे देना चाहिए था, नू कही बना के रखा है। इसने है ना सही बात कहो ना तो भूंडी लाग्या करे। के बात समझ में कोनी आओ के? के बात माँ? तू भी मन्ने कहण लाग रही है, के कोनी मिलदा थमने टाइम पर, नू बता दियो थम। तू करे के है? कदे तो ईश्वर के थ्रू बोलो हो, कदे थम थारे बेटा ने कहो हो, कदे थम बाबू ने कहो हो। चाल के रहा है? भाई ते तो आज तक कही ना है, जब भाई ये कर दे ना तो टाइम टाइम का काम कर। रहण दे, आंधे कान भरे थे तेरे भाई के। मेरी बात सुन, घणी टाटण की जरूरत ना है, बहुत देर होगी सुनती आना, ये बर्दाश्त नहीं करूंगी। ना करे ना माँ, तो मेरे ते भी कहने की जरूरत कोनी, ठीक सै? और जे कहने की हिम्मत रखो ना, तो सुनन की भी रखो फिर। क्यों, हमने क्या कर दिया? तन्ने आगे तो आगे सब किमे मिले है, बता तो क्या मिलता? मैं भी आगे तो आगे सारा घर का काम करके देऊँ हूँ, ठीक है? करे सै? तो श्यान है, करके भी दियो, श्यान भी कोनी करती। मैं तो कहंदी कोनी किसे ने मैं श्यान करूँ हूँ, कोनी करती। बाबू ने कह देती, ब्याह है ना, घर में बैठा ले, दो तेरी पूजा करे, बैठा के ना। बेटी किसे की घर में रही है? भाभी, इतनी जुबान चलाने की जरूरत ना माँ का आगे। तू रहण दे, ये सारे बिघन तो आड़े ते बुरे हैं, मने बेरा है कौन कड़े चाल रहा है। अच्छा, नाज खावां, गोबर कोनी खाते, कड़े तो चाल रहा है सब किमे। ना मैं खावां गोबर। तू ही खा सै गोबर, जब पे गंद फेंकण लाग री मुंह ते। देख माँ, क्यूकर जुबान चलाण लाग रही है, जे नू या हाथ चला ले तो घर ना बसा रह जा। हाँ, हाथ क्यां नै चलाओ थी, जबान ए चलाओगी या, बसाणा तो सही कोनी इसने। मन्ने तो शुरू में कही थी तेरे ते, मन्ने कोनी पसंद या, फिर भी तू इसने ब्याह के लाई भाई के। तो मन्ने के बेरा था, इसी लिकड़ेगी, मखा गरीब घर की सै, बसा लेगी, लेकिन ना, इसने तो उजाड़ना ही है। बसा लिया इसने, नू कोन बसै, उजाड़ के ही मानेगी या। छोड़, बड़गी भीतर ही, इब सुणी जावेगी। और किमे काम कोनी इसने, बैठ जाएगी भीतर बड़ के ना, काम तो करना कोनी। बड़न दे ले, मैं बना दूँ। आजा, मैं करवाऊंगी।